देवसीय प्रतिक्रमण विधि। सामायिक लेने की विधि। प्रथम स्थापना, स्थापन करने के लिए नीचे मुजब बोलना। नमो अरिहंताणं, नमो सिद्धाणं, नमो आयरियाणं, नमो उवज्झायानं, नमो लोये सव्व साहूनं। एसो पंचनमुक्कारो सव्व पावपनासनो मंगलानंच सव्वेसिं पढमं हवै मंगलम। पंचींदिय संवरणो तह नवविह बम्बच्चेर गुत्थिधरो चउविह कसायनको इय अठारस गुणहिं संजुत्तो। पंचमहवैजुत्त पंचविहायार पालन समत्तो। पंचसमयो वुत्ति गुत्तो 36 गुणो गुरुमज्ज। इच्छामि खमासमणो वंद्युं जावनी जाय निस्सीयाय मत्थेन वंदामि। इच्छाकारेण संदिस्स भगवन् इर्यावय्यं पडिक्कमामि। इच्छं इच्छामि पडिक्कमयु। इर्यावय्याय विराणाय गमनागमने पानक्कमने बियक्कमने हर्यक्कमने ओसाहुतींग पनगदग मट्टिमक्कडा संतानासंकमने। जेमे जीवा वीराइया एगइंदिया बेइंदिया तेइंदिया चउरिंदिया पंचइंदिया अभिहया वतिया लेसिया संगहिया संघट्टिया पर्याविया किलामिया उद्धविया ठाणावठाणं संकामिया जीविया ववरविया। तस मिच्छामि दुक्कडं। तस उत्तरी करणेनं पायचित्त करणेनं विसोही करणेनं विचल्ली करणेनं पावानं कम्मानं निग्गायनं ठायठामि काउसग्गं। अनत्थ उस्सयेनं निस्सयेनं खासियेनं चीयेनं जंबायेनं उड्डुयेनं वायनिसग्गेनं। भमलिये पितुमुचाय सूं ऐं मंग संचालीं सूं ऐं खेल संचालीं सूं ऐं दिट्ठी संचाली। एवमा ऐं आगारेहिं अभग्गो अविराइयो उज्झमे काउसग्गो। जाव अरिहंताणं भगवंताणं नमुक्कारेणं न पारेमित्ताव कायं ठाणेनं मोनेनं झानेनं अप्पानं उस्सिरामि। ऐसा कहकर लोगस्स काउसग्ग करना। न आता हो तो चार नवकार गिनके फिर प्रगट लोगस्स कहना। लोगस्स उज्जअगरे धम्मतित्थं अरिजिने अरिहंते कित्तैसं चउवीसंपि केवली। उसभ मझेयंच वंदे संभव मभिनंदनंच सुमहिंच पमपं सुवासं जिनंच चंदपं वंदे। सुविहिंच पुफ्फदंतं सिंहल सिज्जंस वासुपूजंच विमलमनं तंच जिनं धम्मं संतिंच वंदामि। कुंथुं अर्यंच मल्लिं वंदे मुनि सुहयं नमि जिनंच वंदामि रिट्ठनेमिं पासंत अवद्धमानं च। एवंमय अभिथुआ विवहराय मलापयिन जरमन्ना चोवीसंपि जिनवरा। तित्थयरामे पस्यंतु कित्तिय वंदिय महिया जेय लोगस्स उत्तमा सिद्धा आरुग्ग भोइलाभं समायुवर मुत्तमं दिंतु। चंदेसु निमलरा आइच्चेसु अय्यं पयासयरा सागरवर गंभीरा सिद्धा सिद्धिं मम दिसंतु। इच्छामि खमासमणो वंद्युं जावनी जाय निस्सीयाय मत्थेन वंदामि। इच्छाकारेण संदिस्स भगवन् सामायिक मुहपत्ती पढी लेउं। इच्छं ऐसा कहकर मुहपत्ती पढ़ी लेनी। फिर इच्छामि खमासमणो वंद्युं जावनी जाय निस्सीयाय मत्थेन वंदामि। इच्छाकारेण संदिस्स भगवन् सामायिक संदिस्सउ। इच्छं इच्छामि खमासमणो वंद्युं जावनी जाय निस्सीयाय मत्थेन वंदामि। इच्छाकारेण संदिस्सह भगवन् सामायिक ठाव। इच्छं ऐसा कहकर एक नवकार गिनना। नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो उवज्झायानं नमो लोये सव्व साहूनं। एसो पंचनमुक्कारो सव्व पावपनासनो मंगलानंच सव्वेसिं पढमं हवै मंगलम। इचकारी भगवन् पसाय करी सामायिक दंड उचराओजी। ऐसा कहकर दो हाथ जोड़कर करें भंते उचराना वह नीचे मुताबिक। करें भंते सामाय्यं सावज्जं जोगं पचखामि जाव नियमं तु पज्जुआसामि दुविहं तिवियेनं मनेनं वायाय कायेनं। न करेमि न कारवेमि तस्स भंते पडिक्कमामि निंदामि गरियामि अप्पाणमुस्सिरामि। इच्छामि खमासमणो वंद्युं जावनी जाय निस्सीयाय मत्थेन वंदामि। इच्छाकारेण संदिस्सह भगवन् बेसने संदिस्साव। इच्छं इच्छामि खमासमणो वंद्युं जावनी जाय निस्सीयाय मत्थेन वंदामि। इच्छाकारेण संदिस्सह भगवन् बेसने ठाव। इच्छं इच्छामि खमासमणो वंद्युं जावनी जाय निस्सीयाय मत्थेन वंदामि। इच्छाकारेण संदिस्सह भगवन् सज्झाय संदिस्साव। इच्छं इच्छामि खमासमणो वंद्युं जावनी जाय निस्सीयाय मत्थेन वंदामि। इच्छाकारेण संदिस्सह भगवन् सज्झाय करू। इच्छं ऐसा कहके दो हाथ जोड़ के नवकार मंत्र 3 वक्त गिनना। सामायिक लेने की विधि संपूर्ण। इच्छामि खमासमणो वंद्युं जावनी जाय निस्सीयाय मत्थेन वंदामि। इच्छाकारेण संदिस्सह भगवान पचकान मुहपत्ती पढ़ी लो। इच्छम ऐसा कहकर मुहपत्ती पढ़ी लेनी। फिर दो वांदना देना। इच्छामि खमासमणो वंदी हुं जावनी निस्सीयाय अनुजानन हमे मेउगम निस्सीयि। अहो कायं काय संपासं खमनी जोबे किलामो अपकिलं तानं बहुसुबे न बे दिवसो वैकंतो जत्ता भे जवनी जंच बे खामेमि खमासमणो देवस्यं वैकम्मं आवस्याय पडिक्कमामि खमासमणानं देवस्याय आसायनाय तित्तिसन्नराय जंकिंचि मिच्छाय मन तुकडाय वय तुकडाय काय तुकडाय कोहाय मानाय मायाय लोभाय सव्वकाल्याय सव्वमिच्छो वयाराय सव्वधम्मैक्कमनाय आसायनाय जोमे अय्यारो को तस्स खमासमणो पडिक्कमामि निंदामि गरिहामि अप्पाणमोसिरामि। इच्छामि खमासमणो वंदी हुं जावनी जाय निस्सीयाय अनुजानमे उग्गम निस्सीहि। अहो कायं काय संपासं खमनी जोबे किलामो अपकिलं तानं बहुसुबे न बे दिवसो वैकंतो जत्ता बे जवनी जंच बे खामेमि खमासमणो देवस्यं वैकम्मं पडिक्कमामि खमासमणानं देवस्याय आसायनाय तित्तिसन्नराय जंकिंचि मिच्छाय मन तुकडाय वय तुकडाय काय तुकडाय कोहाय मानाय मायाय लोभाय सव्वकालियाय सव्वमिच्छो वयाराय सव्वधम्मैक्कमनाय आसायनाय जोमे अय्यारो को तस्स खमासमणो पडिक्कमामि निंदामि गरियामि अप्पाणमोसिरामि। फिर पचकान करना। इच्छा कारेण इच्छामि खमासमणो वंदी हुं जावनी जाय निस्सीयाय मथेन वंदामि। इच्छा कारेण संधि से भगवान चैत्यवंदन करूँ इच्छम, ऐसा कहकर बायां घुटना ऊंचा करके चैत्यवंदन करना। चैत्यवंदन। महासुदी आठम दीने विजया सुत जायो, तिम फागन सुदी आठमे संभव चवि आयो। चैतर वदनी आठमे जन्म्या ऋषभ जिनन, दीक्षापनये दिन लही हुआ प्रथम मुनिचंद। माधव सुदी आठम दिने आठ कर्म कर्या दूर, अभिनंदन चौथा प्रभु पाम्या सुख भरपूर। एहिज आठम उजरी जन्म्या सुमती जिनन, आठ जाती कळशे करी नवरावे सुरईंद्र। जन्म्या जेठवदी आठमे मुनिसुरत स्वामी, नेम आषाढ सुदी आठमे अष्टमी गती पामी। श्रावण वदनी आठमे नमी जन्म्या जगभान, तिम श्रावण सुदी आठमे पास जिनु निर्वाण। भादरवावदी आठम दिने चविया स्वामी सुपास, जिन उत्तम पद पद्मने सेव्याथी शिववास। जंकिंची नाम तिथम सगे पायाली मानुसे लोये जाईम जिन बिंबाईम ताईम सव्याईम वंदामी। नमोत्थुनम अर्यंतानं भगवंतानं ऐकरानं तिथ्यानं स्वयं संबुद्धानं पुरीसुतमानं पुरीसयानं पुरीसवर पुंडर्यानं पुरीसवर गंधहत्तीनं लोगोत्तमानं लोकनाहनं लोकहियानं लोकपैवानं लोकपज्वगरानं अभयदयानं चक्कुदयानं मग्गदयानं सरंदयानं बोईदयानं धम्मदयानं धम्मदेधिस्यानं धम्मनायगानं धम्मसारयिनं धम्मवरचावरंतचकवटिनं अपडियाय वर्णानं दंसनधरानं व्यटछोमानं जिनानं जावायनं तिन्नानं तारायनं बुद्धानं बोहायानं मुत्तानं मोहगानं सवनुनं सवधरिसिनं शिवमयलमरुवमनन्तमखय पुनराविति सिद्धिगेयी नामधेयं ठाणां संपत्तानं नमो जिनानं जिय भयानं जय अय्या सिद्धा जय भविसंति नागय काले संपय्य वट्टमाना सव्वेति वेन वंदामि। अरियंत चयानं करीम कावसगम वंदनवत्याय पुवनवत्याय सत्कारवत्याय सम्मानवत्याय बोईलाभवत्याय निरोसगवत्याय सदाय मेहाय दिये दानाय अनुपयाय वडमानीय ठामी कावसगम। अणथौससेनं निससेनं खासेनं छेनं जंबायेनं मुडुयेनं वायने सज्ञनं भमलिये पितमुछाय सुमेम अंग संचालेम सुमेम खेल संचाले सुमेम दिट्ठी संचाले एवमयी मागारे मबग अविराय उज्जमे कावसगो जाव अर्यंतानं भगवंतानं नमुकारेनं न पारेमी ताव कायम ठाणेनम मोनेनम झानेनम अप्पानम ओसिरामी। एक नौकार का काउसक पार के प्रकट स्तुति कहना, वह नीचे मुताबिक। संखेश्वर पास जी पूजिये नर भवनो लाओ लीजिए, मन वांछित पूरन सुरतरु जय मामा सुतल वेसरू। लोग सोजगरे धम्मतितरे जेने अरियंत किते समचोवी संपी केवली उसब मजंच वंदे संभव अभिनंदनंच सुमैंच पमोपम सुपासम जनंच चंदपम वंदे सुवींच पुभदंतम सियलसिजंस वासुपूजंच विमलमनं तंच जनम धम्मं संतिंच वंदामि कुंथुमर्यंच मल्लिं वंदे मुनिसुहे। नमिजनंच वंदामि रिट्ठनेमिं पासंतवतमानं च एवमे अभितु अव्ययरामला पैनजर्मना 24 जिनवरा तिथयरामे पश्यन्तु कितिय वंदिय मह्य जय लोकसौतमा सिद्धा आरोग्य भोयलाभम समायवरमुत्तमं दिंतु चंदेसु निमलरा आयचेसु अय्यं पयासयरा सागरवर गंभीरा सिद्धा सिद्धिं मम दिसंतु। अर्यंत चयानं करेम कावसगम वंदनवत्याय भुवनवत्याय सत्कारवत्याय सम्मानवत्याय भोयलाभवत्याय निरुवसगवत्याय सदाय मेहाय धिये धारणाय अनुपयाय वटमाने ठामी कौसगम। अणथो उससेनम निससेनम खासेनम छियेनम जंबायेनम उडोयेनम वायन सज्ञेनम बमले पितमुचय सुमेम अंग संचालेम सुमेम खेल संचालेम सुमेम दिट्ठी संचालेम एवमायेम आगारेम अभग अविरायोज्यमे कावसगो जाव अर्यंतानम भगवंतानम नमुकारेनम न पारेमी ताव कायम ठाणेनम मोनेनम झानेनम अप्पानम ओसिरामी। एक नौकार का कावसक करके नमो अर्यंतानम बोल कर पारना, फिर स्तुति कहनी, वह नीचे मुजब। दोय राता जिनवर अति भला, दोय धोळा जिनवर गुण नीला, दोय नीला दोय श्यामळ कळा, सोळे जिन कंचन वर्णलया। पुकरवर दिवडे धाई संडे जंबुदिव्य भरेर्वय विदेदमयि गरे नमं सामे तमतिमिर पडल विद्धम सनस सुरगण नरिंदमय्यस सीमाधर समंदे पपुडिय मोह जालस जाई जरा मरण सोगपना सनस कल्याण पुकल विशाल सुहावस को देव दानव नरिंदगण चियस धम्मस सार मुअलभ करे पमाय सिद्धेभोपयो नमो जिनमय नंदी सया संजमे देवम नाग सुवर्ण किन्नर गण सबु अभावचिये लोगो जत पैठियो जगमिनम तेलु कमचासुरम धम्मो वडौ सासो विजो धम्मोत्तरम वडौ सुअस भगव करेमी कौसगम वंदनवत्याय भुवनवत्याय सत्कारवत्याय सम्मानवत्याय बोलाभवत्याय निरुसगवत्याय सदाय मेय दिये दानाय अनुपय वढमणे ठामी कौसगम। अनथ उससेनम निससेनम खासेनम छेनम जंबायेनम उडुएनम वायनसज्ञेनम भमलिपितमुचाय सुमेम अंग संचालिम सुमेम खेल संचालिम सुमेम दिटी संचालिम मयम आगारिम भोग विरायुजम कांसगो जाव अर्यंतानम भगवंतानम नमुकारेम न पारेमी ताव कायम ठाणेनम मोनेनम झानेनम अप्पानम उसिरामी। फिर एक नौकर का कावसक करना। नमो अर्यंतानम बोलकर कावसक करके एक स्तुति कहनी, वह नीचे मुजब। आगम ते जिनवर भाखियो गणवर ते हैडे राखियो तेहनो रस जेने चाखिये ते हुओ शिव सुख साखियो। सिद्धानम बुद्धानम पारगायनम परंपर गायनम लोग मुअ गायनम नमो साय सव सिद्धानम जो देवानम विदो जम देव पंचली नमम संति तम देव देव मह्यम शिरसा वंदे महावीर मिको विनमुकारो जेन रवस सवद मानस संसार सागर अवतारे नरव नारी वा उजिंती सेल सेहरे दिखानानम निसेहा जस तम धम्म चक्र वट्टी मरिठा निमिम नमन सामी चत्तारे अठ दोषदय वंदिया जिनवर 24 परमठ निठी अठा सिद्धा सिद्धिम मम दिसंतु। व्यावचगरानं संतिगरानं समदिठी समायगरानं करेम कौसगम। अणतुसेसेम निसेसेम खासेनम छेनम जमायनम उडुएनम वायने सगिनम ममलिपितो चयन सुमे मंगल संचलन सुमेम खेल संचलन सुमेम दिठी संचलन एवमयि आगारिम भोग इरायुजम कौसगो जारेंतानं भगवंतानं नमुकारेम न पारेमी ताव कायम ठाणेनम मोनेनम झानेनम अप्पानम उसिरामी। एक नौकार का कावसक करके स्तुति कहनी, वह नीचे मुजब। धरणी धर राय पद्मावती प्रभु पार्श्वतना गुण गावती सौ संग न संकट चोरती नय विमल न वांछित पूरती। बाया घुटना ऊंचा करके नमुत नमर्यंतानम भगवंतानम ऐगराम तीर्थयाराम स्वयं संबुद्धानम पुरीसुतमानम पुरीसयानम पुरीसवर पुंडरियानम पुरीसवर गंधर्तीनम लोगुतमानम लोगनानम लोगियानम लोकपैवानम लोकपजुअगरानम अभयदानम चकुदानम मगदानम सरंदानम बोईदानम धम्मदानम धम्मदेशियानम धम्मनायगानम धम्मसारायणम धम्मवर चौरंत चकोटीनम अपडिय वनान दंसन धरानम वेट छोमानम जिनानम जावायन तिन्नानम तानम बुद्धानम बोयानम मुत्तानम मोगानम सव्वनुनम सवदरिसिनम शिवमयल मरुवमनंत मखय मव्वब पुनराविती सिद्धिगै नामधेयम ठाणम संपत्तानम नमो जनानम जय मयनम जय सिद्धा जय भविसंती नागाय काले संपय वटमान सव्वेतिमेन वंदामि। इच्छामि खमासम न वंदियुम जावनी जाय निसे आय मथेन वंदामि। भगवान अहम इच्छामि खमासम न वंदियुम जावनी जाय निसे आय मथेन वंदामि। आचार्य अहम इच्छामि खमासम न वंदियुम जावनी जाय निसे आय मथेन वंदामि। उपाध्यायम इच्छामि खमासम न वंदियुम जावनी जाय निसे आय मथेन वंदामि। सर्व साधुअम इच्छा कारण संधि स भगवम देवसीय पडिकमने ठाऊ इच्छम सबसवी देवसीय दुज्जिंदिय दुब्बासी। दुच्छिट्ठियं मिच्छामि दुक्कडं। करेम भन्ते सामाय्यं सावज्जं जोगं पचखामि जावनियं पज्जवसामि धूयं तिवियेन मनेन वायेन न करेमि न कारवेमि तस्स भन्ते पडिक्कमामि निन्दामि गरियामि अप्पानं उस्सिनामि। इच्छामि ढामि काउसग्गं जोमे देवसिया इग्यारो कवो काइयो वाइयो मानसियो उसुत्तो उम्मग्गो अक्कप्पो अक्कन्निचो दुज्जाहो दुविचित्तियो अनायारो अनिच्छियव्वो असावग्गो पाउग्गो नाने दंसने चरित्ताचरित्ते सुहे सामाय्ये तिन्नं गुत्तिनं चौनं कसायनं पंचन मनोयानं तिन्नं गुणयानं चौनं सिक्खायानं बारस वेहस सावगं धम्मसज्जं खणिजं विरायं तस्स मिच्छामि दुक्कडं। तस्स उत्तरीकरणेन पायचित्तकरणेन विसोईकरणेन विसल्लीकरणेन पावन कम्मानं निग्गायने ठाय ठामि काउसग्गं। अणथोसस्यनं निसस्यनं खासेनं छेनं जम्भयेनं उड्डुयेनं वायने सग्गेनं भम्मलिपितं मुचाय सुमेम अंग संचालिम सुमेम खेल संचालिम सुमेम दिट्ठि संचालिम उमयिम आगरेम अवोग विरहयुजम काउसग्गो जावरेन्तानं भगवन्तानं नमोकारेम न पारेमि ताव कायम ठाणेनम मोनेनम झानेनम अप्पानम उसिरामि। फिर अतिचार की 8 गाथा का काउसग करना। यदि न आता हो तो 8 नौकार मंत्र ही गिनना। काउसग में गिनने को 8 गाथा नीचे मुजब है। नानमिदंसनमिय च नमितव्यमित वीर्यमि आयरनम आयरो ये सब। फिर अतिचार की 8 गाथा का काउसग करना। यदि ना आता हो तो 8 नौकार मंत्र गिनना। काउसग पार के लोगस कहना, वह नीचे मुजब है। लोगस उजोगरे धम्मतिथ रेजिने अरियंत कितैसम चौवीसम पिकेवली उसब मजयंच वंदे संभवम अभिनंदनंच सुमंच पम सुपासम जनंच चंदपम वंदे सुवींच पुफदंतम सिहलसिजंस वासुपूजंच विमलमनं तंच जिनं धम्मं संतिंच वंदामि कुंतुमर्यंच मल्लिं वंदे मुनिसोयं नमि जनंच वंदामि रिठ्ठनेमिं पासंत अवधमानंच एवं मे अभिथुआ विरयमला पहिन जर्मन चौवीसंपि जिन रातिथय रामे पश्यन्तु कितिय वंदीय मह्या जय लोगोस उत्तमा सिद्ध आरोग्य बोयलाभम समाईवरम उत्तमम दिंतु चंदेसु निमलारा आयचेसु अयम पायासैरा सागर और गंभीरा सिद्धा सिद्धि मम दिसंतु। फिर तीसरे आवश्यक की मुपत्ति पड़ी लेनी। फिर 2 वादना नीचे मुताबिक देना। इच्छामि खमासमनो वंदे उम जावनी जाय निसे अनुजानमे उगम निसिहि अहो कायम काय संफासम खंबनी जोब किलामो अप्प किलम तानम बहु सुबे न बे दिवसो वैकंतो जत्ता बे जवनी जंच बे खामेमि खमासमनो देव से वैकम माव से पड़ी कमामि खमासमनानम देव से आसाय नाय तिथि से नय राय जंकिंची मिच्छाय मन तुकड़ाय वै तुकड़ाय काय तुकड़ाय कोहाय मानाय मायाय लोभाय सव्व कालियाय सव्व मिच्छो वयराय सव्व धम्माई कमनाय आसाय नाय जो मे अय्यारो कहो तस्स खमासमनो पड़ी कमामि निंदामि गरियामि अप्पानम उसिरामि। इच्छामि खमासमनो वंदी उमजावनी जाय निसे अनुजानमे उगम निसिहि अहो कायम काय संफासम खमनी जो बकिलामो अपकिलम तानम बहु सुबे न बे दिवस वेकंतो जत्ता बे जवनी जंच बे खामेमि खमासमनो देवसेम वैकमम पडिकमामि खमासमनानम देवसे आय आसाय नाय तिथि से नय राय जंकिंची मिच्छाय मन तुकड़ाय वै तुकड़ाय काय तुकड़ाय कोहाय मानाय मायाय लोभाय सव्व कालियाय सव्व मिच्छो वयराय सव्व धम्माई कमनाय आसाय नाय जो मे अय्यारो को तस्स खमासमनो पड़ी कमामि निंदामि गरियामि अप्पान मुसिरामि। इच्छाकारेण संधि स भगवान देवसियम आलोम इच्छम आलोयमी जो मे दिवसी अय्यारो को काइयो वाइयो मानसियो उसुतो उमग्गो अकप्पो अकर्निजो दुजाओ दुविचिंतियो अनायारो अनिचियो असावग पाउगो नाने दंसने चरिता चरिते सुहे सामाय्ये तिन्नं गुतिनं चौनं कसायनं पंचनं अनुवायनं तिन्नं गुणवायनं चौनं सिक्कवायनं बारस विहस सावग धम्मस जम खंड्यम जम विरायम तस्स मिच्छामि तुकड़म। फिर हाथ जोड़कर 7 लाख पृथ्वी काय, 7 लाख अप काय, 7 लाख तेऊ काय, 7 लाख वाऊ काय, 10 लाख प्रत्येक वनस्पती काय, 14 लाख साधारण वनस्पती काय, 2 लाख बेंद्रे, 2 लाख तेंद्रिय, 2 लाख चौरेंद्रिय, 4 लाख देवता, 4 लाख नारकी, 4 लाख तिर्यंच पंचेंद्रिय, 14 लाख मनुष्य एवं कार्य, 84 लाख जीव योनि माही मारे जीवे जे कोई जीव हन्यो होय हनाव्यो होय हंता प्रत्यय अनुमोद्यो होय ते सभी मन वचन काय करी मिच्छामि कुडम। पहले प्राणातिपात, बीजे मृषावाद, तीजे अदत्तादान, चौथे मैथुन, पांचवें परिग्रह, छठे क्रोध, सातवें मान, आठवें माया, नौवें लोभ, 10वें राग, 11वें द्वेष, 12वें कलह, 13वें अभ्याख्यान, 14वें पैशून्य, 15वें रति अर्थी, 16वें पर परिवाद, 17वें माया मृषावाद, 18वें मिथ्यात्व शल्य। ये 18 पापस्थानक माई मारे जीवे जे कोई पाप सेव्यु होय सेवराव्यु होय सेवता प्रत्यय अनुमोद्यु होय ते सभी मन वचन काय करी मिच्छामि तुकडम। सव। विदेवसीय दुच्छिन्तीय दुब्भासीय दुच्छिट्ठीय इच्छाकारेण संधि स भगवान इच्छम तसम इच्छामि तुक्कडम। बाद में दाहिना घुटना ऊंचा करके नीचे मुजब बोलना। नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो उवज्झायाणं नमो लोये सव्व साहूनं एसो पंचनमोक्कारो सव्व पावपनासनो मंगलानंच सव्वेसिं पड़मम हवै मंगलम। करेम भन्ते सामय्यम सावज्जम जोगम पचखामि जाव नियमम पज्जुआसामि दुवियम तिवियनम मनेनम वाया कायनम न करेमि न कारवेमि तस्स भन्ते पडिक्कमामि निंदामि गरियामि अप्पानम उसिरामि। इच्छामि पडिक्कम जो मैं दिवसीय अय्यारो को काइयो वाइयो मानसियो उसुत्तो उमग्गो अक्कप्पो अक्करनिजो दुजाओ दुविचिंतियो अनायारो अनिचिय व असावग पाउगो नाने दंसने चरिता चरित्रे सुए सामय्य तिन्नम गुत्तिनम चौनम कसानम पंचन्नम अनुवायानम तिन्नम गुणायानम चौनम सिक्खावायानम बारस विहस सावग धम्मस जम खंड्यम जम विरायम तसम इच्छामि तुकडम। वंदितु स वसिदे धमायरिय सव साहु इच्छामि पडिकमियु सावग धमय्यारस जो मे वैया इयारो नाने तह दंसने चरिते सुममा बायरोबातम निंदेतच्च गरियामि दुवे परि गहमि सावज्य बहुवे आरंभे कारावने करने पडिकमि देसियं सवं जंबंदमिंदिये इम चोइम कसायम अपसत्ये रागे नव दोसे नवतम निंदितंच गरियामि आगमने निगमने ठाणे चंकमने अनभोग्य अभियोग्य नियोग्य पडिकमे देसेम सवं संकाकंक विगिछा पसंसत संथो कुलिंगी सुसमत सियारे पडिकमे देसेम सवं छक्काय समारंभे पळणे अपयाने अजदो साठ ठाय परठा उभेठा चेवतम निंदे पंचन्नमनु वयानम गुणवयानंच तिन्न मय्यारे सिखानंच चहूनम पडिकमे देसेम सवं पडमे अनुवय्यम थुलग पानाई वाय विरय्यो आयरिम पसते इथ पमाय पसंगेन व बंध च बिचय इभारे बत्त पान उच्च पडमवे स्यारे पडिकमे देसियम सवं बिये अनुवयमे परिथुलगलिय वयन विरय्यो आयरिम पसते इथ पमाय पसंगेन सहसा रह सधारे मुसुवैसे कुडले बिवस्यारे पडिकमे देसियम सवं तय्य अनुवयम इथुलग पर्दवहरन विरय्यो आयरिम पसते इथ पमाय पसंगेन तेना अडपोगे तपडिरुवे विरुद्ध गमने कुडथुल कुडमान पडिकमे देसियम सवं चौथे अनुवयमि नीचम परदार गमन विरय्यो आयरिम पसते इथ पमाय पसंगेन अपरिगय इतर अनंग विवाह तिव अनुरागे चौथे वय स्यारे पडिकमे देसियम सवं इतो अनुवय पंचमम आयरेम पसतम परिमाण परिचय इथ पमाय पसंगेन धन धन कितव तुरूप सुवन्य कुव्य परिमाणे दुपय चौपयम्य पडिकमे देसियम सवं गमनसौ परिमाणे दिसासु उड्डमय तिर्यंच उड्डीसै अंतरद्दा पडममी गुणवय निंदे मज्जम्य मनसम्य अपुपे फले गंधमल्य अभोग परिभोगे बियम्मी गुणवय निंदे सच्चिते पडिभद्य अपोली दुपोलियांच्या आहारे तुच्छोसई भक्कनाया पडिकमे देसियम सवं इंगालेवन साडी भाडी फोडी सुवचे कमम वाणिज्यम वदंतम लखरस केस विस विसयम एवं कुजंत पिल्लन कमम निलंछनंच दवदानम सर्द तलाय सोसम असई पोसच्च वज्जिजा सथगी मुसल जंत गतन कंठे मंत मूल बेस जे दिने दवा बिये वा पडिकमे देसियम सवं नानु वट्टन वन्न ग विलेवने सदरुवर सगंधे वत्थासन आभरणे पडिकमे देसियम सवं कंदपे कुकुये मोहरिय गरन भोग ऐरिते दंडमी अनठाये तय्यमी गुणवै निंदे तिवे दुप्पनिहाने अनवठाने तहा सई विहुने सामय्य वितः कय पडमे सिखावय निंदे आनवने पेसवने सद्देरुवे पुगलेखेवे देसावगा सियमी बिये सिखावय निंदे संतारुचार विहि पमायतः चो भोयना भोय पोसह विहि विवरिये तये सिखावय निंदे सचिते निखिवहने पीने वय समच्छरे चेव कालाई कमदाने चौथे सिखावय निंदे सुये सुव दुये सुव जामे असंजे सु अनुकंपा रागे नव दोसे नवतम निंदे तंच करियामी साहु सुसंविभागो न कौ तव चरण गरन जुत्ते सुसंते फासु दाने तम निंदे तंच करियामी इह लोय परलोय जीवी अमरण्य आसन सपोगे पंच पंचविय यारो माम जमनंते कायेन काय्यस पडिकमे वाय्यस वायाय मनसा मानसीयस सवस वयाय्य रस वंदनवय सिखा गारवेसु सन्न कसाय दंडेसु गुत्तिसु समीसु अजो अय्यारो तम निंदे समदिठी जियो तजैवी। जैवी पावम समय रे किंच अपोसी होई बंदो निजे निधन सनकोनई तंपिउ सपडिक मनस परियावम स उत्तर गुणंच खिपमुव सामे वायुवे सुसुखियो विजो जहा विषम कुठगयम मंतमुल विसारया विजाहनंत मंतेम तो तम वै निविसम एवं अठव्यम कमम रागदोष समज्जिय मालोअंतो निदंतो खिपम हनई सुसावो कय पाववी मनुष्य आलोय निंदिय गुरु सागासे होय रे गलवो अरे भरुव भारो आवश्यन एन सावो जैवी बहुरव होई दुःखानमंत किरियम कायेन चिरेन कालेन आलोयना भुवी अनय संभारी अपडी कमन काले मूलगुण उत्तर गुणे तम निंदे तंच गरियामि तस धमस केवली पन्न तस। इधर खड़ा होकर बोलना। अभुट्योमी आराहनाय विरोमी विराहनाय तिवेन पडिकंतो वंदामि जिने चोवीसम जावंती चेयाई मुडे अय तिरियलोय सव्वाईम ताईम वंदेय संतो तथ संताईम जावंत के विसा उबरेर महाविधेय सवेसिम तेसिम पनो तिवेन ति दंड विनयान चिरसंचे पावपनासनी भव सहसमानी 24 जिन विनिगय काय बोलंतु मेदी हा मम मंगल मर्यंता सिद्ध साऊसवंच धम्मो समडिठी देवादिंतु समाईंच भोईंच पडी सिद्धानम करणे किचानम करणे पडी कमनम सदनेता विवर्य परुवनाय खामे मी सव जीवे सव जीवा खमंतु मे मित्ते मे सव भुये सुवरन्म जनके रही एवं महालोय निंदिय करहिय दुगच्छ्यम सौवम तिभियन पडिकंतो वंदामि जिने चोवीसम। फिर दो वांदा नीचे मुताबिक देना। इच्छामि खमासमनो वंदे जावनी जाय निसी अनुजाने में म्युगम निसिहि अहो कायम काय संपासम खमनी चोभे किलामो अपकिलम तानम बहु सुबे नबे दिवस वेकंतो जत्था बे जवन निजंच बे खामे मी खमासमन देवसियम वैकम मावसे पडी कमामि खमासमनानम देवसाय आसाय न्याय तिथीस न्याय जंकीची मिछाय मन तुकडाय वै तुकडाय काय तुकडाय कोहाय मानाय मायाय लोभाय सव्व कालियाय सव्व मिछो वय राय सव्व धम्माई कमनाय आसाय न्याय जुमे अय्यरो कहो तस्स खमासमनो पडी कमामि निंदामि गरियामि अप्पानमोसिनामि। इच्छामि खमासमनो वंदे जावनी जय निसे अनुजानमे मेउगम निसिहि अहो कायम काय संपासम खमनी जोब किलामो अपकिलम तानम बहु सुबे न बे दिवस वैकंतो चत्ता बे जवनी जंच बे खामे मी खमासमनो देव सेवम वैकम्ममा पडिकमामि खमासमनानम देवसाय आसनाय तिथिसनाय राय जंकी मिछाय मन तुकडाय वै तुकडाय काय तुकडाय कोहाय मानाय मायाय लोभाय सव्व काल्याय सव्व मिछोय राय सव्व धमाई कमनाय आसाय नाय जो मैं अय्यर को तस खमासमनो पडिकमामि निंदामि गरियामि अप्पानम मोसिरामि। फिर दाहिना हाथ चरवले पर रखकर मस्तक झुकाकर। इच्छा कारण संधि भगवान अभुट्योमी अभिंतर देवस्यम खामेव इच्छम खामेमी देवस्यम जंकिंच अपत्यम परपत्यम भत्ते पाने विनय व्यावचे हलावे सलावे उचासने समासने अंतर्भासे उवरी भासे जंकिंची मज्ज विनय परिहिनम सुमबा बायरोबा तुभे जान अहम जानामि तसम इच्छामि तुकडम। फिर दो वांदा नीचे मुताबिक देना। इच्छामि खमासमनो वंदे जावनी जाय निसे अनुजानमे मेउघम निसिहि अहो कायम काय संपासम कमनी जोबे किलामो अप्प किलम तानम बहु सुबे न बे दिवस वैकंतो जत्ता बे जवन निजंच बे खामे मी खमासमनो देवसेम वै कम माओसे आय पडी कमामी खमासमनानम देवसे आय आसाय नाय तिथी सनय राय जंकीचे मिछाय मन तुकडाय वै तुकडाय काय तुकडाय कोहाय मानाय मायाय लोभाय सव कालियाय सव मिछो वय राय सव धम्माई कमनाय आसाय नाय जोमे अय्यारो कहो तस खमासमनो पडी कमामी निंदामी गरियामी अप्पान मोसिरामी। इच्छामि खमासमनो वंदी उमजावनी जाय निसे अनुजान में मेउगम निसिहि अहो कायम काय संपासम खमनी जोबे किलामो अप किलम तानम बहु सुबे न बे दिवस वैकंतो जत्ता बे जवन निजंच बे खामे मी खमासमनो देवसेम वै कमम पडी कमामी खमासमनानम देवसे आसाय नाय तिथी नाय राय जंकींची मिछाय मन तुकडाय वै तुकडाय काय तुकडाय कोहाय मानाय मायाय लोभाय सव्व कालियाय सव्व मिछो वय राय सव्व धम्माई कमनाय आसाय नाय जोमे अय्यारो कहो तस खमासमनो पडी कमामी निंदामी गरियामी अप्पाना मोसिरामी। बाद में दोनों हाथ जोड़कर मस्तक को लगाकर नीचे मुताबिक सूत्र बोलना। अयर्य वज्जाय सिसे सामाय्य कुलगणे जेमे केई कसाय सवे तिवेन खामे मी सवस समन संगस भगो अंजलि करियसी से सवम खमा वै ता खमामि सवस अयंपि सवस जीवा राशि सब धम्मनीय नियचित्तो सवम खमा वै ता खमामि सवस अयंपि। करेम भंते सामायियं सावज्जं जोगं पचखामि जावनियं पज्जुस्सामि दुव्यं तिव्येन मनेन वाया कायेन न करेमि न कारवेमि तस्स भंते पडिक्कमामि निंदामि गरियामि अप्पानं उसिरामि। इच्छामि ठामि काउसग्गं जोमे देवसी अय्यारो कहो काइयो वाइयो मानसियो उसुत्तो उमग्गो अकप्पो अकरनिचो दुजाहो दुविचिंतियो अनायारो अनिच्चवो असावग्गो पाउग्गो नाने दंसनी चरित्ता चरिते सुए सामाइये तिन्नं गुत्तिनं चौनं कसायनं पंचन्नं अनुवायनं तिन्नं गुणवायनं चौनं सिक्खावायनं 12 विहस्स सावग्ग धम्मस्स जम खंडियं जम विरायं तस्स मिच्छामि दुक्कडं। तस्स उत्तरी करणेनं पायचित्त करणेनं विसोही करणेनं विसल्ली करणेनं पावानं कम्मानं निग्गायन ठाय ठामि काउसग्गं। अनत्थ उस्सयेनं निस्सयेनं खासियेनं छियेनं जंबायेनं उड्डोयेनं वायनिसग्गेनं भम्मलिये पित्तमुच्चाये सुमेयं अंगसंचलेम सुमेयं खेल संचलेम सुमेयं दिट्ठी संचलेम एवमायेम आगारेम अभग्गो अविरायो हुज्जमे काउसग्गो जाव अरिहंताणं भगवंताणं नमुक्कारेनं न पारेमि ताव कायम ठाणेनं मोनेनं झानेनं अप्पानं उसिरामि। ऐसा कहकर दो लोगस्स का काउसग्ग करना। न आता हो तो आठ नवकार गिनना। फिर प्रगट लोगस्स कहना। लोगस्सो उज्जोगरे धम्मतित्थयरे जिने अरिहंते कित्तैसं चौविसंपि केवली उसब्ब मज्जयंच वंदे संभवम अभिनंदनंच सुमयिंच पमपम सुपासं जिनंच चंदपम वंदे सुविंच पुफ्फदंतं सियलसिज्जंस वासुपूजंच विमलमनं तंच जिनं धम्मं संतिंच वंदामि कुंथुम अरिहंच मल्लिं वंदे मुनि स्वयं नमि जिनंच वंदामि दिट्ठनेमिं पासंत वदमानं च एवं मे अभितु अभियराय मला पै न जन्मना चौविसंपि जिनवरा तित्थयरा मे पश्यन्तु कित्तिय वंद्य महिया जे लोगस्स उत्तमा सिद्धा आरुग वोइलाभं समायवरमुत्तमं दिंतु चंदेसु निमलारा आयचे स्वयं पयासैरा सागर गंभीरा सिद्धा सिद्धि मम दिसंतु। अरिहंत चरणं करेम काउसग्गं वंदनवत्याय पुवनवत्याय सकारवत्याय सम्मानवत्याय बोइलाभवत्याय निरोसगवत्याय सद्धाय मेहाय धीये दानाय अनुपयाय वड्डमानीय ठामी काउसग्गं। अनत्थ उस्सयेनं निस्सयेनं खासियेनं छियेनं जंबायेनं उड्डुयेनं वायनिसग्गेनं भम्मलि पित्तमुच्चाये सुमेम संचालिम सुमेम खेल संचालिम सुमेम दिट्ठी संचालिम एवमायेम आगारेम अभग्गो अविराय उज्जयम काउसग्गो जाव अरिहंताणं भगवंताणं नमुक्कारेनं न पारेमि ताव कायम ठाणेनं मोनेनं झानेनं अप्पानं उसिरामि। फिर एक लोगस्स का काउसग्ग करना या तो चार नवकार गिनना। पुखरवर दिव डेदाई संड्य जम्मू दिव्य भरैर्व विदय धम्मई गरे नमम सामितम तिमिर पडल विधम सनस सुरगन नरिंदमयस सीमाधर सवंद पपडे भोजालस जाई जरा मरण सोगपना सनस कल्याण पुकल विशाल सुहावस को देवदाने व नरिंद गणची अस धम्मस सार मोहलब करे पमाय सिद्धे भोपय नमो जिनमय नंदी सया संजमे देवम नाग सुवर्ण किन्नर कर सबुआ भावची लोगो जथ पैठ्यो जगमिनम तेलुकम चासुरम धम्म वडो सासो विजय धम्मुत्तरम वडो सुअस भगो करेमि काउसग्गं। वंदनवत्याय भुवनवत्याय सकारवत्याय सम्मानवत्याय बोइलाभवत्याय निरोसगवत्याय सद्धाय मेयाय धीये ध्यानाय अनुपय वड्ढमानी ठामि काउसग्गं। अनत्थ उस्सयेनं निस्सयेनं खासियेनं छेनं जंबायेनं उडुयेनं वायनिसग्गेनं ममले पितुमंचाय सुमेम अंग संचालिम सुमेम खेल संचालिम सुमेम दिट्ठी संचालिम एवमायेम आगारेम अभग्गो अविराय उज्जम काउसग्गो जाव रेंतानं भगवंतानं नमुक्कारेनं न पारेमि ताव कायम ठाणेनं मोनेनं झानेनं अप्पानं उसिरामि। एक लोगस्स का काउसग्ग गिने ना आता हो तो चार नवकार गिनना। फिर सिद्धानम कहना सिद्धानम बुद्धानम कहना सिद्धानम बुद्धानम पारगायनम परंपरगायनम लोग मोहगायनम नमो सया सव सिद्धानम जो देवान विदेव जम देव पंचली नमम संतितम देव देव मह्यम शिरसा वंदे महावीरम इको विनमुकारो जिन रवस सवद मानस संसार सागराव तारे नरव नारिवा उजिंत सेल सेर दिखाणानम निसिया जस तम धम्म चक्रवटी मरिठ निमि नमम सामी चत्तारि अठ दस दय वंदिया जिनवर चोवीसम परमठ निठे अठ सिद्धा सिद्धि मम दिसंतु। सुअदेवाय करेमि काउसग्गं। अनत्थ उस्सयेनं निस्सयेनं खासियेनं छेनं जंबयेनं उडुयेनं वायनिसग्गेनं भम्मलि पितुमुच्चाय सुमेम अंग संचालिम सुमेम खेल संचालिम सुमेम दिट्ठी संचालिम एवमायेम आगारेम अभग्गो अविराय उज्जमे काउसग्गो जाव रेंतानं भगवंतानं नमुक्कारेनं न पारेमि ताव कायम ठाणेनं मोनेनं झानेनं अप्पानं उसिरामि। एक नवकार का काउसग्ग स्तुति करके स्तुति कहना। कमल दलन विपुल नयना कमल मुखी कमल गर्भ सम गौरी कमले स्थिता भगवती ददतु श्रुत देवता सिद्धिं कित्त देवाय करेम काउसग्गं। अनत्थ उस्सयेनं निस्सयेनं खासेनं छियेनं जंबायेनं उडुयेनं वायनिसग्गेनं भम्मलि पित्तमुच्चाय सुमेम अंग संचालिम सुमेम खेल संचालिम सुमेम दिट्ठी संचालिम एवमायेम आगारेम अभग्गो अविराय उज्जम काउसग्गो जाव रेंतानं भगवंतानं नमुक्कारेनं न पारेमि ताव कायम ठाणेनं मोनेनं झानेनं अप्पानं उसिरामि। एक नवकार का काउसग्ग करके स्तुति कहना। यस्या क्षेत्रं समाश्रित्यं साधुभिः साध्यते क्रिया सा क्षेत्रदेवता नित्यं भूयान् सुखदायिनी। नमो अरिहन्ताणं नमो सिद्धानं नमो आयरियाणं नमो वज्रायानं नमो लये सव्व साहुनं एसो पंच नमकार सव्व पावपनासन मंगलानंच सव्वेसिंग पद्म मवई मंगलम। फिर छठे आवश्यक की मुहपत्ति पडिलेहन करना। मुहपत्ति पडिलेहन करके फिर दो वंदना देना। इच्छामि खमासमणो वंदि उमजावनी जाय निसी अनुजानमे उगम निसिहि अहो कायम काय संपासम खमनी जब किला मोप किलम तानम बहु सुबे अबे दिवस वैकंतो जत्ताबे जवनी जंचबे खामेमी खमासमणो देवसेम वैकम मावसे आय पडी कमामी खमासमनानम देवसे आय असन आय तित्तिसन आय राय जंकिंची मिछाय मन तुकडाय वै तुकडाय काय तुकडाय खोहाय मानाय माय लवय सव काले सव मिछो राय सव धम्मई कमनाय आसाय न्याय जोमे अय्यारो कहो तस्स खमासमणो पडी कमामी निंदामी घरियामी अपवान मुसिरामी। इच्छामि खमासमणो वंदि उपजावनी जाय निसे अनुजानमे उगम निसिहि अहो कायम काय संपासक खमनी जोमै केलामो अप्प केलम तानम बहु सुबे नबे दिवस वैकंतो जत्ता बे जवनी जंचबे खामेमी खमासमणो देवसेम वैकम्मम पडी कमामी खमासमनानम देवसे आय आसाय न्याय तित्तिसे न्याय राय जंकिंची मिच्छाय मन तुकडाय वै तुकडाय काय तुकडाय कोहाय मानाय माय लोभाय सव्व काले आहे सव्व मिछो वैर आहे सव्व धम्मई कमनाय आसाय न्याय जोमे अय्यारो कहो तस्स खमासमणो पडी कमामी निंदामी गरियामी अप्पावन मोसिरामी। सामायिक चौसेथो वंदन पडी कमनु कावसक पचखान किया है जी। इच्छामि अनुसट्ठी नमो खमासमणानं नमो सिद्धानं। संसार दावा नलदा समोह धूली हरणे समीरम बायार साधारण सारसीरम नमामि वीरं गिरिसारधीरं भावावनाम सुरदानवमानवेन चूलाविलोलकमलावलिमालितानि सम्पूरिता भिनतलोकसमहितानि कामं नमामि जिनराजपदानि तानि बोधागाधं सुपदपदवीनेरपुराभिरामं जीवाहिंसा विरललहरी सङ्गमागाहदेहं चूलाविलं गुरुगममणि सङ्कुलं दूरपार सारं वीरागमजलनिधिं सादरं साधुसेवे। नमुतु नमर्यन्तानं भगवन्तानं तित्थरत्नं स्वयं संबुद्धानं पुरिसुतमानं पुरिस्यानं पुरिसवर पुण्डर्यानं पुरिसवरगन्धत्तिनं लोगुतमानं लोकनानं लोकियानं लोकपैवानं लोकपचुअगरानं अभयदानं चक्कुदानं मगदानं सरंदायनं बोहिदानं धम्मदायनं धम्मदेस्यानं धम्मनायकानं धम्मसारायिनं धम्मवरचावरान्तचक्वट्टिनं अपडियवनानं दंसनधरानं वेटचोमानं जिनानं जायानं तिन्नानं तारानं बुद्धानं बोहानं मुत्तानं मोगानं सव्वनुनं सव्वदरिसिनं शिवमयलं मरुअमनन्तमखायमवाभावम पुनराविति सिद्धिगहि नामधेयं ठाणं संपत्तानं नमो जिनानं जय भयानं जय अय्या जय भविसंति नागय काले संपय वटपना सभेति वंदामि। इच्छा कानन संधि सब भगवान सावन बनु इच्छा क्या है कि जग जीवन जगवाल हो मरुदेवीनो नंदलाल रे मुख दीठे सुख उपजे दर्शन अति आनंदलाल रे आखड़ी अंबुज पाखड़ी अष्टमी शशि समल बाल लाल रे वदन ते शरद चंदलो वाणी अति रसाल लाल रे लक्षण अंगे विराजता अडह्य सहस उदार लाल रे रेखा कर चरणादिके अभ्यंतर नहीं पार लाल रे इंद्र चंद्र रवि गिरी तना गुण लई घडियु अंग लाल रे भाग्य की हाथ की आवियु अचरी जय हो उत्तंग लाल रे गुण सगळा अंगे कर्या दूर कर्या सविदोष लाल रे वाचक यश विजय धुन्यो देजो सुखनो पोष लाल रे। इच्छामि खमासमणो। वंदे उमजावनी जय निसे मथेन वंदामि। भगवान अहम इच्छामि खमासमणो। वंदे उमजावनी जय निसे मथेन वंदामि। आचार्यहम इच्छामि खमासमणो। वंदे उमजावनी जय निसे मथेन वंदामि। उपाध्यायम इच्छामि खमासमणो। वंदे उमजावनी जय निसे मथेन वंदामि। सर्व साधुहम। फिर दाहिना हाथ चरवले पर रखकर मस्तक झुकाकर अढाई जेसु दिवस मुद्देसु पनरसु कम्मभूमि जावंत केविसाहु रय हरन गुच पडिगह धारा पंच महावय धारा अठारस सहस सिलंग धारा अखोयारत चरिता ते सवे सिरसा मनसा मथेन वंदामि। इच्छाकारेण संदिस्स भगवन् देवसियं पायच्छित्तं विसो हनत्थ काउस्सग्ग करू। इच्छं देवसि पायच्छित्तं विसो हनत्थ करेमि काउस्सग्गं। अणथ उससेनं निस्ससेनं खासेनं छियेनं जम्बयेनं उदयनं वायने सगेनं भमले पितुम छय सुमेम अंग संचलिम सुमेम खेल संचलिम सुमेम दिट्ठी संचलिम एवं आगारेम अबग इराहियो उज्जम काउस्सग्ग। जा अरिहंताणं भगवंताणं नमुक्कारेणं न पारमिताकायं ठानेनं मोनेनं झानेनं अप्पानं उस्सिरामि। ऐसा कहकर चार लोकस का काउस्सग्ग करना। ना आता हो तो 16 नवकार गिनना। लोगस्स ऊँचो करे धम्म तित्थ एरेजिने अरिहंत कित्थैसं चोविसंपि केवली उसभ मज्झयंच वंदे सम्भव अभिनंदनंच सुमयिंच पमपम सुपासं जिनंच चंदपं सुविंच पुफदंतं सियल सिजंस वासुपूजंच विमलमनं तंच जनं धम्मं संतिंच वंदामि। कुंतुमर्यंच मल्लिं वंदे मुनिसोयं नमि जैनंच वंदामि रिट्ठनेमिं पासंत वधमानंच एवं मे अभितु अविरमला पहिन जर्मन्ना चोविसंपि जिनहरा तित्थयरामि पश्यंतु कित्तिय वंदिय महिया जे लोगस्सो उत्तमा सिद्धा आरुगभो इलाभम समावेवरमुत्तमं दिंतु चंदेसु निमलरा आइचेसु अय्यम पयासैरा सागरवर गंभीरा सिद्धा सिद्धिं मम दिसंतु। इच्छामि खमासमणो। वंदे उमजावनी जय निसिहाय मथेन वंदामि। इच्छाकारेण संदिस्सो भगवान संचाय संदिस्साओ इच्छम इच्छामि खमासमणो। वंदे उमजावनी जय निसिहाय मथेन वंदामि। इच्छाकारेण संदिस्स भगवान सज्जाय करू इच्छम। नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो उवज्झायानं नमो लये सव्व सावुनं एसो पंच नमुक्कारो सव्व पावपनासनु मंगलानंच सफे सिंह पद्मम हवि मंगलम। सज्जाय आप स्वभाव मा अवधू सदा मगन में रहना जगत जीव है कर्माधीना अचरिज कछु कछु न लीना। तुम नहीं केरा कोई नहीं तेरा क्या करे मेरा मेरा तेरा ऐसा सो तेरी पासे अवर सवे अनेरा। वपु विनाशी तू अविनाशी अब है इनको विलासी वपु संग जब दूर निकासी तब तुम शिव का वासी। रागने रीसा दोय खवीसा ए तुम दुख कदीसा जब तुम उनको दूर करीसा तब तुम जग का ईसा। पर की आशा सदा निराशा ए है जग जन पासा वो काटन को करो अभ्यासा लो सदा सुखवासा। कबही काजी कबही कपाजी कबही कहुआ अपभ्राजी कबही क जग में कीर्ति जी। सव पुद्गल की बाजी शुद्ध उपयोग ने समता धारी ज्ञान ध्यान मनोहारी कर्म कलंक को दूर निवारी जीव वरे शिव नारी। नमो रिंदानम नमो सिद्धानम नमो आयरियानम नमो उज्जैनम नमो लय सव सावनम एसो पंच नमकार सव पावपनासन मंगलानंच सवे सिंह पणमम होई मंगलम। इच्छाकारेण संदिस्सो भगवान दुःखकय कम्मखय निमित्त काउस्सग्ग करू इच्छम। दुःखकय कम्मखय निमित्त काउस्सग्ग। अनथ उससेनं निस्ससेनं खासेनं छियेनं जम्बायेनं उड्डोयेनं वायने सगेनं बमलेपितं छय सुमेम अंग संचलिम सुमेम खेल संचलिम सुमेम दिट्ठी संचलिम एवं आगारेम अभुगो विरायुजम काउस्सग्गो जाव रेंतानं भगवंतानं नमुकारेणं न पारमिताव कायम ठानेनं मोननं झानेनं अप्पानं उसिरामी। चार संपूर्ण लोगस का काउस्सग्ग करना। ना आता हो तो 16 नवकार गिनना। फिर लोगस काउस्सग्ग अवस्था में ही रहकर शांति सुनना, शांति बोलना। शांतिं शांति निशान्तं शान्तं शान्तशिवं नमस्कृत्य स्तोतु शान्ति निमित्तं मन्त्रप्रदेशात्ते स्तौमि। ओमिति निश्चितवचसे नमो नमो भगवते रहते पूजां शान्ति जिनाय जयवते यशस्विनी स्वामिने धमिनाम। सकलातिशय शक्मा संपत्ती समन्विताय शशाय त्रैलोक्य पूजिताय च नमो नमः। शांतिदेवाय सर्वमुरसु समूह स्वामिक संपूजिताय नचिताय भुवन जनपालन दत्ततमाय सततं नमस्तस्मै। सर्वदुरितौघनाशन कराय सर्वशिव प्रशमनाय दुष्ग्रह भूतपिशाच शाकिनीनां प्रमथनाय यस्येति नाम मंत्र प्रधान वाक्योपयोग कृततोषा विजय कृते जनहितमिति च नता नमततं शांतिं भवतु। नमस्ते भगवती विजय सुजे परापरे रजिते अपराजिते जगत्यां जयति जयावय भवती। सर्वस्यापि च संघस्य भद्रकल्याण मंगलप्रदे साधूनां च सदाशिव सुतुष्टि पुष्टिप्रदे जिया भव्यानं कृत सिद्धे निवृत्ति निर्वाण जननी सत्वानां अभयप्रदान निरते नमस्तु। स्वस्ति प्रदे तुभ्यं भक्तानां जन्तूनां शुभाय नित्यमुद्यते देवी सम्यक् दृष्टिनं धुतिरतिमति बुद्धिप्रदानाय जिनशासन निर्तानं शान्तिनुतानं च जगति जन्तानां श्री संपत्कीर्ती यशोवर्धनी जय देवी विजयस्व। सलिलानल विष विषधर दुष्टग्रह राजरोग रण भयत राक्षस रिपुगण मारी चोरे आपदादिभ्यं अथ रक्ष रक्ष सुशियं कुरु कुरु शान्तिं च कुरु कुरु सदेति तुष्टिं कुरु कुरु पुष्टिं कुरु कुरु स्वस्तिं च कुरु कुरु त्वं भगवती गुणतिषु शान्ति तुष्टि पुष्टि स्वस्ति कुरु कुरु जनानां ओमिति नमो नमो। रं ह्रीं ह्रूं र यक्ष ह्रीं फट् फट् स्वाहा। एवं यन्नामाक्षर पुरस्सरं संस्कृता जयदेवी कुर्ते शान्ति नमतां नम नमः शान्तेस्तस्मै इति पूर्वसूरिदर्शितमन्त्रपदविदर्भितस्तव शान्ति सलिलादिभय विनाशि शान्तिकर च भक्तिमताम् एषैनं पठति सदा शृणोति भावयति या वा यथा योगं स हि शान्तिपदमियायत सूरि श्रीमानदेवस्य। उपसर्गा क्षम्यन्ति छिजन्ते विघ्नवलय मनप्रसन्नतामिति पूज्यमाने जनेश्वरे। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वकल्याणकारणं प्रदानं सर्वधर्माणां जयनं जयति शासनं। लोकसौ धम्मतीर्थजने अर्यंत सम 24 केवली उसभ मजयंच वंदे समम अभिनंदनंच सुमंच पम पम सुपासम जिनंच चंद्रपम वंदे सुवींच पुफोदंतं सियल सिजंच वासुपूजंच विमलमनं तंच जनम धम्मं संतींच वंदामि। कुंतुमर्यंच मल्लिं वंदे मुनि स्वयं नमी जनंच वंदामि। रिठणे मी पासंत वदमानं च एवं मे अभितु अभिरमला पयिन जर्मना 24 जिनारा तीर्थयरामे पश्यन्तु कितीय वंदीय मय्या जय लोकसौ उत्तमा सिद्धा। आरोग्य भोयलाभं समावरमुत्तमं दिन्तु चंदे सुनिमलरायचे स्वयं पया सैरा सागरवर गंभीरा सिद्धा सिद्धिं मम दिसंतु। श्रीदेव से प्रतिकमन सामायिक पारने की विधि। इच्छामि कमासमन वंदे उपजावनी जाय निस्याय मथेन वंदामि। इच्छाकारेण संधि स भगवान ईर्यावय्यम पडिकमामि। इच्छमिच्छामि पडिकम ईर्यावय्याय विराहनाय गमनागमने पानकमने बियकमने हर्यकमने ओसाव तिंग पनगदग मटी मकणा संताना संकमने जेमे जीवा विराह्या एगिंद्या बेइंद्या तेंद्या चौरिंद्या पंचिंद्या अभियाय वतिया लेसिया संगया संगटिया पर्याविया किलामिया उद्धविया ठाणव ठाणम संकामिया जीविया औरविया तसमिच्छामि दुक्कडम। तस उत्तरी कन्नेनं पायचित कन्ननं विसई कन्नेनं विसल्ली कन्नेनं पावनं कमावनं निगान्या ठाठामि कावसगम। अणथौससेनं निससेनं खासेनं छियनं जमयनं मूढयनं वायने सगेनं बमलेपितमुच्छाय सुमें अंग संचलिं सुमें खेल संचलिं सुमें दिटी संचलिं मयुमयी मागरे मभगविरायोजमे कावसगो। जा ओरेंतानं भगवंतानं नमुकारेनं न पारमिता कायम ठाणेनं मौनेनं झानेनं अप्पानं मुसिरामी। एक लोगस का कावसग ना आवडे तो चार नोकार गिन्ना। लोगसुजोगरे धम्मतीर्थयरे अर्यंत किते सम 24 केवली उसब मजंच वंदे समम अभिनंदनंच सुमंच पम पम सुपासम जनंच चंद पम वंदे सुवींच पुपदंतं सियल सिजंस वासुपूजंच विमलमनं तंच जनम धम्मं संतींच वंदामि। कुंतुमर्यंच मल्लिं वंदे मुनि स्वयं नमी जनंच वंदामि। रिठणिमी पासंत वधमानंच एवं मे अभितुवा वियुरयमला पैन जन्मना 24 जिनरा तीर्थयरामे पश्यन्तु किती वंदे मय्या जय लोगसो उत्तमा सिद्धा। आरोग्य बोलाबम समावरमुत्तमं दिन्तु चंदे सुनिमला रायचे स्वयं पाया सैरा सागर गंभीरा सिद्धा सिद्धी मम दिसंतु। चहू कसाय पडिमलु लुलुरनु दुजयमयन बानुमुस्मुरनु सरस पियंगु वनुगय गामियु जयु पासु भुवन तय सामियु जसुतनु कंति कडपस निधऊ सोहरी फर्निमनि किरण्यालिद्धऊ नमनवह जल हरतडिलय लंचिउ सोजनु पासु पयचौ वंचु। नमोतो नमर्यन्तानं भगवन्तानं आयगानं तीर्थानं समुदानं पुरीसुतमानं पुरीसानं पुरीसवरं पुनरयानं पुरीसवरगन्धतिनं लोकोत्तमानं लोकनानं लोकयानं लोकपैवानं लोकपज्वकरानं अभयदानं चक्कुदानं मगदानं सरंदानं बोईदानं धम्मदानं धम्मदेशानं धम्मनायगानं धम्मसारयिनं धम्मवर चौरंत चकोटीनं अपडिय वन्नानं सन्नधरानं व्यट चोबानं जिनानं जवानं तिन्नानं तारायणं बुद्धानं बुहायनं मुत्तानं मोगानं सवनुनं सवदरिसनं शिवमयलं अरुवमनंत मखय मवाबा पुनराविति सिद्धिगै नामधेयं ठाणं संपत्तानं नमो जिनानं जय भयानं जय अय्या सिद्धा जय भविसंती नागय काले संपय ओटमान सभेति वेन वंदामि। जावंती जय मुढे अये अतिरिय लोस लोये सवाईम ताईम वंदे य संतो तथ संताईम। इच्छामि खमा समनो वंदे उमजावनी जायने से आय मथे वंदामि। जावंत केवी साहु महाविदय सविसिम तेसिम पनो अतिवेनति दंड विरयानम। नमो अर्यंताणम नमो सिद्धानम नमो आयर्यानम नमो वजहनम नमो लय सव सावनम ऐसो पंचनमकारो सव पाव पनसनो मंगलानंच सव्यसिंग पडमम हवई मंगलम। उवसगरम पासम पासम वंदामि कमगन मुखम विसर विसनिन्नासम मंगल कला नावासम विसर पुनिगमंदम कंडेदारई जो सया मनु तस रोगमारी दुठ जरा जंती उवसामम चिठ्ठ उदुरे मंतो तुझ पनामो विभव उपल निर्तिरिये सुविजेवा पावंती न दुःख दोगचम तुह समते लदे चिंतामणि कपपाय वभवे पावंती अविघेनम जीवाय रामरम ठानम य संतो महाय सबति बर निभरे न हिय नता देवती जो भोई भवे भवे पास जिन चंद। फिर दोनों हाथ मस्तक को लगाकर जय वीराय जग गुरु होम मम तो भवम भवम भवन मगानुसारिया इठ्ठपल सिद्धि लोक विरुद्ध चाव गुरुजन पुआ परत कनंच सो गुरु जोगत वयन सेना अभव मखंड वारी जय जय विनियान बंधन विराय तो समेत विमम उज सेवा भवे भवे तुम चलन दुःख कौ कम खो समाई मनंच बोईलाभ संपजो मयम तो नाव पनाम कन्नम सर्व मंगल मंगलम सर्व कल्याण कारण प्रधानम सर्व धर्मानम जैनम जयती शासनम। इच्छा कारण संधी इच्छा मी गमा समनो वंदे उमजावनी जैनी से मथे न वंदा इच्छा कारण संधि से भगवान मुहपति पड़ी लो इच्छम। ऐसा कह के मुहपति पड़ी लेनी, फिर खमासने देना। इच्छा मी खमा समनो वंदे उमजावनी जैनी से आई मथे न वंदामी। इच्छा कारण संधि से भगवान सामायिक पारू यथाशक्ति। इच्छा मी खमा समनो वंदे उमजावनी जैनी से आई मथे न वंदामी। इच्छा कारण संधि से भगवान सामायिक पारू थी। ऐसा कहकर दाहिना हाथ आसन पर रख के नीचे मुजब बोलना। नमो अरियंतानम नमो सिद्धानम नमो आयर्यानम नमो वझारम नमो लोय सव साऊनम एसो पंचनमुक्कारो सव पाव पनासनो मंगलानंच सव्वेसिं पणमम हवै मंगलम। सामाय्य वयजुत जामने होई नियम संजुत छिन्नय असुम कमम सामाय्य जतीय वारा सामाय्यम्य उकय समनोय व्यवसाव हवै जमा एना कारणे नम बहुस સામાયિક કુજા સામાયિક લીધી એ લીધું વિધિ એ પાર્યું વિધિ કરતા જે કોઈ અવિધિ હોય તે સવી ઉમન વચન કાય કરી મિચ્છામિ દુક્કડમ। 10 મનના 10 વચનના પર 12 કાયાના એ 32 દોષમાં જે કોઈ દોષ લાગ્યો હોય તે સવી ઉમન વચન કાય કરી મિચ્છામિ દુક્કડમ। सामायिक पारने की विधि संपूर्ण। સ્થાપના જી થાપ્યું હોય તો એક નોકાર ગિરનાર। નમો અર્યંતાનમ નમો સિદ્ધાનમ નમો આયર્યાનમ નમો ઉજ્જાનમ નમો લોય સવ સાહુનમ એસો પંચનમકારો સવ પાવપનાસનો મંગલાનંચ સવેસન પડમમ હવૈ મંગલમ।